भाई तो फिर से वीडियो लेकर आ गए रोशन रोही पे नया गाना और नवादा के सब पटना लड़े पड़ते रहे वीडियो में पूरा मजा ठीक है। देख लास्ट तक हम वीडियो स्टार्ट करेंगे, मजा नहीं तो बिले गाना वाले कमेंट हम ठीक है। अभी मजा आएगा ना। केतना तू कोइनी गंजन गंजन काहे करेंगे, मंजन कर तबे ने साफ सुथरा रहता, नहीं तो एड्स होई तो। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। छौड़ी करके मनोरंजन हे गे मनोरंजन काहे करही, डिम नम करवाही ना नेरी कोठरी में गप गप तबे न मजा आए रोशन भैया के टप टपाए में। अब की तू बोलो ही सदिया करे पड़तौ रे। सदिया काहे करे कहेंगे, ऐसे नहीं मजा मिले का डिम डम नहीं हो अंधेरी कोठरी में टपाटप की बहन के पगला के नहीं है। बाप दादा डरलै नाही बेटो ना डरतौ रे। हाँ रोशन भैया काहे ले डरनी, बहन के मार सब बाप दादा मिल के कटकटा दे बहन के ठनवन छौड़ी। ये भगवान क्या जुलुम है। चाहे नवादा पटना के सवाल लड़े पड़तौ गे। सुन लेनी गया रोशन भैया के काहे नवादा पटना दिल्ली बॉम्बे केस लड़े पर आओ, लेकिन मार तो बाप दादा सब मिल के कचकचा तो बहन के ठनवा में। चाहे नवादा पटना के सवाल लड़े पड़तौ गे। रोशन भैया ये तो गलत बात है यार, 2 साल कप कपा देनी है तू केस मुकदमा लड़े के बात कर रही है, तू तो बहुत गलत कर रही यार, कर नहीं शादी अभी हवा नहीं तो जानिया फाड़ जीता। देखी बहन कोटा के अभी चूसे बड़ी मजा आ रहा है, सदिया भी हवा करे करे तो गानिया फटे लगा कर रही है, मार के कचकचाते रही है अंधेरी कोठरी में मार के गौगा पा दे। हाँ ज्यादा कस के नहीं हुचका ही पीछे से तो दिक्कत हुई थी ठंडवा में औले औले मारी। बात तो सही है। बहन कोटी डांस तो बहुत बढ़िया कर देंगे, बहन से गानवा धुमनी ठोकला दे हम देखे जे समय नहीं मन कर बहन से बाथरूम में जा कचकचा। हाँ रोशन भैया कमी ऊपर उठाएंगे नहीं तो पीछे वाला जमा ले बहन के में आज हमारे समय को समय नहीं जल्दी नीचे करो करा। आगे बहन कोटी अबरी के नहीं जानी अंधेरी कोठरी में तेरी कम गप गप में तो शादी भी बहन जो नहीं होता इसी मुंह फाड़ ले रही माँ रोशन भाई कचकचा के निकल जी। प्यारी समझ गई। देनी फसाई हमारा बड़का तू जाल में। अभी तो जाले में फंसेल कर रोशन भैया, ऐसा बहन कोटिन कहाँ कहाँ फंसबा तो नहीं कोई गारंटी नहीं हो, बहन के निहुरे भी पड़ जी तो वैसे जगह ऐसे फंसा दे बहन कोटी। लग गनी हमारा छौड़ी इज्जत उछाले में। कौची तोरी इज्जत उछला दिल कर रोशन भैया, वीडियो वीडियो वायरल कर को का यार घोंघा पोला का बहन कोटिन के कोई गारंटी नहीं हो, शादी ब्याह करे चलते ऐसे कर। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है। हम दिल लगलियो तू दिल लगे नहीं तू कौची कर रोशन भैया हमरा बतावे ना तबे हुक प्लान करो बहन कोटी के। तू दिमाग लगैनी। आगे बहन कोटी ज्यादा दिमाग नहीं लगाए रोशन भैया साथे, जहाँ घोड़ी बना के एक सौ दिल को घोगा पा देता ना तो फिर 9 महीना के लिए कोई इलाज नहीं होता समझ नहीं। भाई वाह तो वीडियो खत्म हो गए है, मजा आवे दोस्त के पास शेयर कर रही वीडियो के ठीक हो, चैनल सब्सक्राइब कर ले बटन पे क्लिक करके कहीं कि चैनल पे स्नेह स्नेह फार वीडियो मिलते रहो ठीक हो भाई, सपोर्ट करें कचकचा के शेयर।